देख सकते हो जैसे कि एंट्री गेट, फोटो खींचे कर, लेकिन फोटो खींचना ऊपर खींच। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आपके रवि सीजी ब्लॉग में। जैसे कि आप मन देख सकते हो, हमन अभी घूमे जात हन, अभी पेट्रोल भराय बर गे रहेन, है ना। अभी देख सकते हो किले मोटर है। अब अभी हमन अमल धर के जाबो कहाँ, त आप मन ला आगू में दिखे मिलही, है ना। बहुत प्रसिद्ध जगह में जाबो, जी हाँ, सबो झन जानते होहो आप मन ह। त कौन सा जगह में जात हन आप मन ला मैं वहाँ जाके दिखावत हूँ, मिलथन वहाँ। देख सकते हो ये दे। संगवारी हो, जैसे कि आप मन ला ये रस्ता यादेच होही, एक बार आहू हमन घूमे ल गे रहेन, कहाँ गे रहेन आप मन ला कमेंट करके बताहू, है ना। इस तरफ ला गे रहेन, अउ ये तीनों झन आदमी रहेन, इहीच गाड़ी रहिस हे, बस तारीख चेंज होए हे। वो दिन के रहिसे, अगले महीना के। हाँ, महीना चेंज होए अउ तारीख हा, बाकी सब सेम टू सेम है, वही रास्ता, वही गाड़ी, वही मन आदमी। संगवारी हो, जैसे कि देख सकत हो। हो गे ना रे, पहुँच तो गेन बे। संगवारी हो, हमन एती अभी फोटो खिंचाए बर बैठा हवन। एती हाईवा हुआ आथे, भारी डर लगत हे, है ना? फोटो खिंचाबो अभी। आप मन हा इंस्टा में जाके देख लहा, ठीक है? फॉलो कर दहा, जोन जोन नवा सब्सक्राइबर हो, सब्सक्राइब कर दो मोर चैनल। जैसे संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकते हो, अभी हमन पहुँच गए हन, मतलब रतनपुर के। दिखा सकता हूँ मैं, आ देखो, ये दे, ये दे, तीनों भाई पहुँच गए ना हम लोग। रतनपुर के है वो मंदिर में, जैसे कि आप मन देख सकते हो। तो चलो आप मन ला दर्शन उर्शन करावत हन, कितना भीड़ तेला दिखावत हवन। तब मिलथन त मंदिर। फोटो खींचे कर, लेकिन फोटो खींचना ऊपर खींच। संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकते हैं यहाँ पर वहाँ पारी निकाय पूरा एती पूरा। कोई बस सामान देख सकते हो एती पूरा खाए पिए के काली जाते पूरा मेला लगे संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकते हो। पब्लिक फुल है एकदम। आज संडे भी है ना, ऐसे थी पूरा महिला मन के अउ लइकेस मन के ज्यादा दिखत संगवारी हो, हमर तो कुछ दिखते नहीं ज्यादा कुछ। यहाँ दे पूरा एकदम ऊपर ले देख सकते हो, एकदम सेफ्टी बर पानी वानी मत आए कहिके लगाए हवय। पूरा लइका पार्टी मन हे घर संगवारी हो, घर मतलब पूरा फैमिली आवत हो ना, तो एक नंबर जगह है, एकदम भीड़ हवय। आप मन जैसे कि देख सकते हो, एती भी यहाँ दे सुने रहो कि एती भीड़ रहिथे कहिके। संगवारी हो, जैसे देख सकते हो यहाँ पर नारियल चघाए बर पूरा लाइन लगे, एकदम भरा पड़े हे। कतना झन हे यहाँ देख सकते हो, जैसे एकदम जान दे भराए हवे संगवारी हो। तो जैसे संगवारी हो, आप मन देख सकते हो यहाँ पर पूरा भराए हवे। हमन लाइने लाइन लगिन, कतना देर में ये होबो तो ता पूरा भराए ये दे। एती जात तक लगी, एती जात तक लगी। अब अभी ये नहीं आए रहते तो एक मई हवय। Boring, boring. अब कतना देर में दर्शन करे मिली ते का? चलो, तो आप मन दिखा दूँगा कि कतना टाइम अभी। देख सकते हो पूरा सीन, म्याऊं म्याऊं। एक कलथी और 5 मिनट के। संगवारी हो, जैसे कि आप देख सकते हो कि हमन अभी पहुंच गए हैं, अभी नारियल चघाबो, है ना, अगरबत्ती जला दो, जैसे कि आप मन वो देख सकते हो, है ना। तो चलो आप मन आगू दिखावा। तो संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकते हो, दर्शन कर डले हन हमन, महामाया, महादेवी के। अंदर में कैमरा चालू करके फोटो खींचना मना है, वरना मैं आप मन ला दिखाता हूँ, है ना। जैसे कि आप मन देख सकते हो, खूबसूरत नज़ारा है। चलो तो आप मन ला बैक कैमरा से दिखावत हों सबो ला। त संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकते हो कि हमन अभी घूम घाम के आ गए पूरा। यहाँ दे देख सकते हो का का ले हन, ओती ओज भराए हवय, हम लोग है ना? जा रहे हैं, अब घर जा रहे हैं। त अभी अपन घर जाथन, बहुत लेट हो गया, काबर आएच में इतना लेट, कम से कम ना 1 घंटा से ही आएच में लेट हो गई संगवारी हो। त अभी अब जाए म तो 1 घंटा लगहीच, और अभी 5 बजत हवय। 1.5 घंटा, 1.5 घंटा। है ना? त हमन ला कम से कम संझा होए जैसे 6 बजे, त हमन जल्दी जल्दी करे कोशिश करत हन। त चलो अभी हमन घर जात हन। त ब्लॉग कैसे लगिस आप मन लाइक करहा, और घूमे के अच्छा जगह है, जैसे कि आप मन देखे छो हा, है ना, बहुत अच्छा जगह है। त आपू मन घूमे बर आहा। बताओ भी भाई। कैसे लगिस आप मन ला वीडियो ब्लॉग हा, है ना? त मिलथन नवा ब्लॉग में, बाय बाय।